रुद्रा ब्लॉग्स। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, पाँव परत सब जन। तो संगवारी हो, ये ब्लॉग बहुत ही स्पेशल है, आप मन बर भी है और मोर बर भी है, काबर कि कुछ दुखी हो गया हूँ यार मैं बहुत ज़्यादा अभी कुछ कारणवश, कारणवश नहीं, मतलब मोर साथ बहुत बड़े दुर्घटना हो चुके है, वैसना वाला दुर्घटना नहीं। आप मन हा जानत हो कि मैं हा इंस्टाग्राम चलाता हूँ, आप मन देखो मोर इंस्टाग्राम में वीडियो वगैरह, तो मोर पुराना जो आईडी रहिस ना, मिस्टर रुद्र 09 करके, वो आईडी हा अभी 2 दिन पहले हैक हो चुके है यार। तो बहुत ज़्यादा दुख हो, मैं मूड पूरा ऑफ हो गए है मोर, का करूँ, किसे करूँ, समझ नहीं आत हवे। तो वो आईडी अगर आप मन ला लीना रॉय करके आप मन ला कुछ भी एसएमएस वगैरह आवत है आप मन करा, तो एसएमएस के बिल्कुल भी रिप्लाई नहीं करहू, काबर मैं ह कांदा ल धर डरे हूँ रिप्लाई करके। तो आप मन ला बिल्कुल भी नहीं करना है। ये आईडी हरे लीना रॉय करके, आप मन आईडी ल देख सकते हो। यही आईडी से मोला एसएमएस आए रहिस हे, कुछ स्पॉन्सरशिप वगैरह, प्रोडक्ट वगैरह के कुछ कुछ प्रमोट करना है, ऐसे करके मोला एसएमएस आए रहिस हे। एती तेती करे हूँ महू, हाँ, धर डरो कांदा ला, हैक हो गया यार। तो मोर आईडी है, तो अभी ओला रिकवर करे के कोशिश करत हूँ मैं। हाँ, भैया मन ला दे हूँ, आर्यन भैया कुछ कुछ और प्रोग्रेस करत हवे, अगर हो पाही तो अच्छा है, नहीं हो पाही फिर भी अच्छा है, नवा आईडी बनाबो, ऐसा बात नहीं है, लेकिन कोशिश करत हूँ मैं हाँ ओला कि वापस आ जाए, काबर इतना मेहनत करे हूँ यार, आज 30,000 होने वाला रहिस हे, हो घलो गे होही पुराना आईडी, वो मोर पुराना आईडी ला मोर नाम वाम सब ला चेंज कर चुके हे, माइक्रो एजेंसी करके वहाँ नाम ऐड कर चुके हैं मोर आईडी ला, ऐसे कुछ हेबे। तो संगवारी हो, थोड़ा से देखू यार, ये सब चीज़ ला थोड़ा से ध्यान दे रहू, नहीं आना है सब चीज़ ला। मैं तो धोखा खा चुके हूँ, आप मन ला नहीं खाना है धोखा, काबर कि बहुत ज़्यादा ये सब चीज़ चलत है अभी हैक वगैरह के, ओकर वजह से। बाकी आप मन अब मैं का बोलूँ समझ नहीं आते, नवा आईडी बनाहूँ लेकिन थोड़ा से लेट से बनाहूँ, काबर कि अभी कोई कोई आदमी मन ऐसे हेबे कि मोर आईडी बना के मन हा यूज करत। ओकर दुखी में हा एला पियत हूँ आज मैं, मोर दिमाग खराब हो गए, मैं का करूँ समझ नहीं आवत हवे। तो संगवारी हो, नवा आईडी मैं जब भी बनाहूँ आप मन ला इन्फॉर्म कर दूँ। और अभी का है ऐसे हेबे कि कोई कोई मन हा ना मोर आईडी बना दे, मतलब मैं नहीं बना हूँ अभी, मैं आप मन ला बताए बर ये ब्लॉग ला बनात हूँ कि मोर इंस्टाग्राम हैक हो चुके है और मैं नया आईडी अभी बनाया नहीं हूँ। दो ठो आईडी बनाए रहे हूँ, वो भी बंद हो चुके हैं। मैं हा मोर फ्रेंड मन ला बता चुके हूँ कि वो भी बंद हो जावत है ऐसे करके, लेकिन एकर बाद अगर मैं नवा तीसरा आईडी अगर बनावत हूँ मैं हा ना, तो आप मन ला एकदम वीडियो बना के मैं आप मन ला पूरा इन्फॉर्मेशन दे दूँ अभी कि मोर नवा आईडी बन गए हेबे ऐसे करके। अभी नवा आईडी नहीं बने है, कोई दूसरा हा मोर नाम से आईडी अउ बना चुके हेबे। तो संगवारी हो, थोड़ा से देख ताक के रहू अउ ओला एसएमएस कर दो यार, जो भी मोर नाम से अगर आईडी बनाए हो ओला यार थोड़ा से देखो यार, अभी मैं बहुत ज़्यादा मुसीबत में हूँ, आईडी वाईडी हैक हो गए। अगर कल के डेट में अगर कुछ होवत है, मैं एसएमएस वगैरह अगर मोर आईडी से कोई पैसा ही सब मांगत हो, तो नाम तो मोर आही ना यार, थोड़ा से देखे रहो यार थोड़ा से। और पुराना आईडी रिकवर करे के कोशिश करत हूँ, अगर हो जाही तो बहुत अच्छा चीज़ है, अगर हो जाही तो मोर बर तो बहुत अच्छा बात है बे, लेकिन नहीं होही तो थोड़ा से देखे रहो। अगर एसएमएस वगैरह आवत है ते मन ला आप मन सीन नहीं करना है, बिल्कुल भी रिप्लाई नहीं देना है मोर आईडी से। अगर एसएमएस आवत है बे तो माइक्रो एजेंसी करके है, माइक्रो एजेंसी करके हाबे, वो नाम चेंज कर चुके हैं। एमा अगर आवत भी है तो रिप्लाई नहीं करना है, मोर आईडी हैक हो चुके हैं। और जो हैक करे हो ये आईडी हरे, आप मन ला एक बार और बता देता हूँ मैं, हाँ, लीना रॉय करके आईडी हाबे, वो हैकर हरे, मोर आईडी ला कांदा ल धरा दे। तो संगवारी हो, बस यार मया दुलार देवत रहू, और नवा ब्लॉग अभी बहुत ही धमाकेदार लाने वाला हूँ मैं। ये तो ब्लॉग ला आप मन ला ए नाम से बनाहूँ कि आप मन ला पता चल जाए कि मैं हा अभी दुख म हव, दुख म हव मैं हा, आप मन ला पता चल जाए, एकर वजह से मैं आप मन ला वीडियो के थ्रू आप मन ला बतावत हूँ। बस आप मन ला पता रहना चाहिए ऐसे करके, बाकी कुछ नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं का बोलूँ, मुझे समझ नहीं आवत हवे, मैं एकदम ज़्यादा दुखी हूँ यार, मुझे समझ नहीं आवत। तो बस वीडियो में शेयर करो यार, थोड़ा से देखे रहो मोर इंस्टाग्राम आईडी ला, मैं का बोलूँ समझ नहीं आवत। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो।